ओम शांति। अतिथि मिले तारीख 26/8/2025। मीठा मीठा बाप दादा चुनता मीठे मीठे ॿार ज्ञान सागर बाप आहिनि। ज्ञान वर्षा करे हिन धरती खे सब्ज़ ठाहिणु। हाणे स्वर्ग जी स्थापना थिए थी। उन में हलण लाइ दैवी संप्रदाय जो ठहिणो आहे। हाणे स्वर्ग जी स्थापना थिए थी। उन में हलण लाइ दैवी संप्रदाय जो ठहिणो आहे। प्रश्न: सर्वोत्तम कुल वारा ॿारनि खे मुख्य कर्तव्य छा आहे? सर्वोत्तम कुल वारे ॿारनि जो मुख्य कर्तव्य छा आहे? उत्तर आहे सदा ऊची रूहानी सेवा करणु। हिते वेठे व हलंदे फिरदे ख़ासि भारत आम सॼे विश्व खे पावन ठाहिणो आहे। श्रीमत ते बाप जो मददगार ठहिणो। हलंदे फिरदे ख़ासि भारत आम सॼे विश्व खे पावन ठाहिणो आहे। श्रीमत ते बाप जो मददगार ठहिणो आहे। यही सर्वोत्तम ब्राह्मणनि जो कर्तव्य आहे। गीता जो पिया सां गॾु आहे। ओम शांति। मीठे मीठे रूहानी ॿारनि प्रति रूहानी बाप सम्झाइनि था जो रूहानी बाप सां गॾु आहिनि। छो जी बाप आहे ज्ञान जो सागर। कहिड़ो बाप? शिव बाबा। मीठे मीठे रूहानी ॿारनि प्रति रूहानी बाप सम्झाइनि था जो रूहानी बाप सां गॾु आहिनि। छो जी बाबा आहे ज्ञान जो सागर। कहिड़ो बाप? शिव बाबा। ब्रह्मा बाबा खे ज्ञान जो सागर न चईंदासीं। शिव बाबा जंहिंखे ई परम पिता परमात्मा चईंदा आहियूं। हिकु लौकिक जिस्मानी पिता, ॿियो पारलौकिक रूहानी पिता। उहो शरीर जो पिता, उहो आत्माउनि जो पिता। ये ॾाढी वॾी सम्झण जी ॻाल्हियूं आहिनि ऐं इहे ज्ञान ॿुधाइण वारो ज्ञान सागर आहे। है न, इहे ॾाढी सम्झण जी ॻाल्हियूं आहिनि ऐं इहे ज्ञान ॿुधाइण वारो केरु आहे? ज्ञान जो सागर बाबा। ये सम्झाइण वारो केरु आहे? ज्ञान जो सागर बाबा। जीअं भॻवानु सभिनि जो हिकु आहे, वैसे ज्ञान बि हिकु ई ॾेई सघंदा आहिनि। बाक़ी जो शास्त्र गीता आदि पढ़ंदा आहिनि, भक्ति कंदा आहिनि, उहो कोई ज्ञान न आहे। उन्हनि सां ज्ञान वर्षा न हूंदी आहे न, उन्हनि सां ज्ञान वर्षा न थींदी आहे। इन करे भारत बिल्कुलु ई सुकी वियो आहे, कंगाल थी वियो आहे। उहो बरसाति बि न पवंदी आहे त ज़मीन आदि सभु सुकी थी वेंदी आहे। इहा भक्ति मार्ग आहे, उन्हनि खे ज्ञान मार्ग न चईंदासीं। ज्ञान सां स्वर्ग जी स्थापना थींदी आहे। हुते हमेशह धरनी सब्ज़ रहंदी आहे, कॾहिं सुखदी न आहे। इहा आहे ज्ञान जी पढ़ाई। ईश्वर बाप ज्ञान ॾेई करे दैवी संप्रदाय ठाहींदा आहिनि। बाबा सम्झायो आहे, मां त सभी आत्माउनि जो बाप आहियां, परंतु मूंखे मुंहिंजो ॿियो मुंहिंजे कर्तव्य खे न ॼाणण जे कारण ई मनुष्य एतिरा प्रति दुखी निधन जा ठही वेंदा आहिनि। ईश्वर बाप ज्ञान ॾेई करे दैवी संप्रदाय ठाहींदा आहिनि। बाबा सम्झाईंदा आहिनि, मां तव्हां सभी आत्माउनि जो बाप आहे, परंतु मूंखे ऐं मुंहिंजे कर्तव्य खे न ॼाणण जे कारण ई मनुष्य एतिरा प्रति दुखी निधन जा थी विया आहिनि। आपस में लड़ंदा रहंदा आहिनि। घर में बाप न हूंदो, ॿार लड़ंदा आहिनि त चईंदा आहिनि न कि तव्हांजो बाप आहे या न आहे। हिन समय बि सॼी दुनिया बाप खे ॼाणंदी न आहे। न ॼाणण जे कारण एतिरी दुर्गति थी आहे। ॼाणण सां सदगति थींदी आहे। सर्व जो सदगति दाता हिकु बाप आहे। उन्हनि खे बाबा चइबो आहे। उन्हनि जो नाम शिव ई आहे। उन्हनि जो नाम कॾहिं बदिलंदो न आहे। जॾहिं सन्यास कंदा आहिनि त नाम बदिली कंदा आहिनि न। शादी में बि कुमारी जो नाम बदिलंदा आहिनि। इहे हिते भारत में रिवाज आहे, ॿाहिरि में हीअं न हूंदो आहे।
ये शिव बाबा सभिनि जा माई बाप आहिनि, ॻाईंदा बि आहिनि। तव्हां माता पिता भारत में ही पुकारदा आहिनि, तव्हांजी कृपा सां सुख गनेरे। ईअं न कि भक्ति मार्ग में भगवान कृपा आदि कंदा आहिनि, भक्ति में सुख गनेरे हूंदा न आहिनि। ॿार ॼाणदा आहिनि स्वर्ग में ॾाढा सुख आहिनि, उहा नई दुनिया आहे, पुराणी दुनिया में दुख ई हूंदो आहे न। जो जीते जी सुठी रीति मरिया आहिनि उन्हनि जो नाम बदिली सघंदो आहे, परंतु माया जीते वठंदी आहे त ब्राह्मण जे बदिले शूद्र ठही वेंदा आहिनि। इन करे बाबा नाम न रखंदा आहिनि। ब्राह्मणनि जी माला त हूंदी न आहे। तव्हां ॿार सर्वोत्तम उच्च कुल वारा आहियो। उच्च रूहानी सेवा कंदा आहियो। हिते वेठे व हलंदे फिरदे तव्हां भारत जी ख़ासि ऐं विश्व जी आम सेवा कंदा आहियो। असां भारत जी ख़ासि ऐं विश्व जी आम सेवा कंदा आहियूं। विश्व खे तव्हां पवित्र ठाहींदा आहियो। तव्हां आहियो बाप जा मददगार। बाप जी श्रीमत ते हली तव्हां मदद कंदा आहियो न। ये भारत ई पावन ठहिण जो आहे। ये भारत ही पावन ठहिण जो आहे। तव्हां चईंदा असां कल्प कल्प हिन भारत खे पवित्र ठाहे पवित्र भारत ते राज्य कंदा आहियूं। ब्राह्मण खां पोइ असां भविष्य देवी देवता ठाहींदा आहियूं। ब्राह्मण खां पोइ असां भविष्य देवी देवता ठाहींदा आहियूं। विराट रूप जो बि चित्र आहे न। प्रजापिता ब्रह्मा जा ॿार ब्राह्मण ई ठहिया। ब्राह्मण तॾहिं थींदा जॾहिं प्रजापिता ब्रह्मा सम्मुख हूंदो। जॾहिं प्रजापिता ब्रह्मा सम्मुख हूंदा। हाणे तव्हां सम्झंदा आहियो, तव्हां हर हिकु प्रजापिता ब्रह्मा जी औलाद पंहिंजे खे सम्झंदा आहियो। ये युक्ति आहे न, औलाद सम्झण सां भाउ भेण थी वेंदा आहिनि। भाउ भेणनि जी कॾहिं क्रिमिनल अख न वेंदी आहे। हाणे बाबा ऑर्डिनेंस करदा आहिनि कि तव्हां 63 जन्म पतित रहिया आहियो। हाणे पावन दुनिया स्वर्ग में हलणो आहे। चाहींदा आहियो त पवित्र ठहो। हुते पतित आत्मा वञी न सघंदी। इन करे मुंहिंजे बेहद जे बाप खे तव्हां सॾु कंदा आहियो। इहा आत्मा शरीर द्वारा ॻाल्हि कंदी आहे। शिव बाबा बि चईंदा आहिनि मां हिन शरीर द्वारा ॻाल्हि कंदो आहियां, न त मां कीअं अचां। मुंहिंजो जन्म त दिव्य आहे न। सतयुग में दैवी गुण वारा देवता हूंदा आहिनि, हिन समय आसुरी गुण वारा मनुष्य। हितां जा मनुष्य खे देवता न चईंदासीं, पोइ भल कोई बि हुजे। नाम त ॾाढा सिधा रखी छॾिया आहिनि। साधु पंहिंजे खे श्री श्री चईंदा आहिनि, मनुष्य खे श्री चईंदा आहिनि छो जो ख़ुदि पवित्र आहिनि। इन करे श्री श्री चईंदा आहिनि त मनुष्य भल विकार में न वेंदा आहिनि, परंतु विकारी दुनिया में त आहिनि। तव्हां भविष्य में निर्विकारी दैवी दुनिया में राज्य कंदव हूंदव। हुते बि मनुष्य परंतु दैवी गुण वारा हूंदासीं। हिन समय मनुष्य आसुरी गुण वारा पतित आहिनि। गुरु नानक बि चयो आहे मूत पतीली कपिड़े धोई। गुरु नानक बि बाप जी महिमा कंदा आहिनि। हाणे बाबा आहिनि स्थापना ऐं विनाश करणु। ॿियो जो बि धर्म स्थापक आहिनि उहे सिर्फ़ु धर्म स्थापन करणु ईंदा आहिनि, धर्म जो विनाश न करणु ईंदा आहिनि। उन्हनि जी त वृद्धि थींदी रहंदी आहे। हाणे बाप वृद्धि खे बंदि कंदा आहिनि। हिकु धर्म जी स्थापना ऐं अनेक धर्मनि जो विनाश कराए ॾींदा आहिनि। ड्रामा अनुसार इहे थियणो ई आहे। बाबा चईंदा आहिनि मां आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना कराईंदो आहियां, जंहिंजे लाइ तव्हां पढ़ो था न। सत्युग में अनेक धर्म हूंदा ई न आहिनि।
ड्रामा में हिन सभिनि खे वापसि वञण जी नूंद आहे। हिन विनाश खे कोई टाले न सघंदो आहे। विश्व में शांती तॾहिं थींदी आहे जॾहिं विनाश थींदो आहे। हिन लड़ाई द्वारा ई स्वर्ग जा गेट खुलंदा आहिनि। हिन लड़ाई द्वारा ई स्वर्ग जा गेट खुलंदा आहिनि। ये बि तव्हां लिखी सघंदा आहियो, ये महाभारी लड़ाई कल्प पहिरियों बि लॻी हुई। तव्हां प्रदर्शनी जो उद्घाटन कराईंदा आहियो त इहे लिखो, बाबा परमधाम खां आया आहिनि हेवन जो उद्घाटन करणु। बाप चईंदा आहिनि मां हेवनली गॉड फादर हेवन जो उद्घाटन करणु आयो आहियां। ॿारनि जी ई मदद वठंदो आहे स्वर्गवासी ठाहिण जे लाइ। एतिरा सभु आत्माउनि खे पावन न त केरु ठाहे। ढेर आत्मायूं आहिनि घर घर में। तव्हां इहे सम्झाए सघंदा आहियो। भारतवासी तव्हां सतो प्रधान हुयो, पोइ 84 जन्म पोइ हाणे तमो प्रधान ठहिया आहियो। ईअं तव्हां सभिनि खे सम्झाए सघंदा आहियो। हाणे पोइ सतो प्रधान ठहिणो आहे तव्हांखे। तव्हां भारत घर घर में सम्झाए सघंदा आहियो कि भारतवासी तव्हां सतो प्रधान हुयो, हाणे 84 जन्म पोइ तमो प्रधान ठहिया आहियो। हाणे वरी सतो प्रधान ठहो, मनमना भव। ईअं न चओ कि असां शास्त्रनि खे न मञंदा आहियूं। चओ शास्त्रनि खे ऐं भक्ति मार्ग खे त असां मञंदा हुआसीं, परंतु हाणे भक्ति मार्ग जी राति पूरी थी वई। ज्ञान सां ॾींहुं शुरू थींदो आहे न, हाणे भक्ति मार्ग जी राति पूरी थी वई। ज्ञान सां ॾींहुं शुरू थींदो आहे। बाबा आहिनि सदगति करणु। बाबा आहिनि सदगति करणु। सम्झाइण जी ॾाढी युक्ति खपे। हाणे भक्ति मार्ग जी राति पूरी थी वई। है न, असांजे लाइ त पूरी थी वई न। अञा ताईं कुझु भक्ति जो जीअं ॾिसो धीरे धीरे आत्माउनि खे पतो लॻंदो वेंदो। हाणे माण्हू गणेश खे रखंदा आहिनि, लेकिन धीरे धीरे जीअं सम्झ में ईंदो वेंदो कि छा कंदा आहिनि इहे रखी करे पोइ पाणी में फिटी करो, पोइ पाणी गंदो थी वञे, वरी उहे मूर्तियूं किनारे ते पियूं आहिनि न, कोई इज़त ई न आहे। मतिलबु जंहिंमें तव्हां भॻवान खे सॾु करो था उनजी मूर्तियूं पोइ ॾिसो कीअं कचिरे में माण्हू इकठो करे पोइ उन ई मूर्तियुनि खे ॿिए साल ठाहे करे पोइ विकिणंदा आहिनि। छा आहे हिन जो कोई सार, मतिलबु कोई रिज़ल्ट त सुठो न निकितो न। हाणे त वैसे ई ॾिसो केॾो पाणी आहे चारो ओर, है न। ॿियो इहो जिते बॉम्बे मेन जॻह उहो त बॉम्बे में त वैसे ई बाढ़ अची। त ईअं धीरे धीरे न जेका माण्हू ख़ुदि सम्झी करे पहिरियों छॾे छॾंदा, हाणे कुझु प्रकृति जे कारण छॾे छॾंदा, या कोई माण्हू सम्झी वेंदा कि ईअं छो, कंहिं वटि पैसा न हूंदा त धीरे धीरे माण्हू छॾंदा वेंदा। लेकिन असां छो छॾियो? छो जो असांखे बाबा ज्ञान ॾिनी। त असां तॾहिं बाबा चईंदा आहिनि न कि कंहिंजे कारण बाबा जॾहिं चए उन समय उहो कर्म करे वठो त सम्झो कि तव्हां वरसो वठी वरितो, है न त रचना। बाबा चईंदा आहिनि न रचयिता आहियूं असां। रचयिता कंहिंजे आधार ते कुझु न कंदो आहे, उनखे पास समझ जे आधार सां। हाणे जेका माण्हू प्रकृति जे कारण या कंहिं बि कारण इहे सभु छॾंदा, भक्ति मार्ग जी रीति रस्म करण जी इच्छा हूंदी उन्हनि खे, लेकिन हाणे करे ई न पाईंदा न। हाणे ॾिसो दुनिया में छा हालत आहे, बाढ़, पाणी, पैसो न आहे, त धीरे धीरे माण्हुनि जी रीति रस्म ख़तमु थींदी ई वेंदी। त भक्ति जी राति हाणे पूरी थी वई, ज्ञान जो ॾींहुं शुरू थी वेंदो। भक्ति जी राति पूरी थी वई, हाणे ज्ञान जो ॾींहुं शुरू थींदो।
बाबा आया आहिनि सदगति करणु, सम्झाइण जी ॾाढी युक्ति खपे। कोई सुठी रीति धारणा कंदा आहिनि, कोई कमु कंदा आहिनि। प्रदर्शनी में बि जो सुठा ॿार आहिनि उहे सुठो सम्झाईंदा आहिनि। जीअं बाप टीचर आहे त ॿारनि खे बि टीचर ठाहिणो पए न। ॻायल बि आहे सतगुरु तारे, बाबा खे चईंदा आहिनि सचखंड जी स्थापना करण वारो सचो बाबा। कूड़ खंड स्थापना करण वारो आहे रावण। हाणे जबकि सदगति करण वारो मिलियो आहे त पोइ असां भक्ति कीअं करूं। भक्ति सिखलाइण वारो आहे अनेक गुरु। भक्ति सिखलाइण वारा आहिनि अनेक गुरु। सतगुरु त हिकु ई आहे न। चईंदा बि आहिनि सतगुरु अकाल, पोइ बि अनेक गुरु ठहींदा रहंदा आहिनि। सन्यासी उदासी ॾाढे प्रकार जा गुरु माण्हू हूंदा आहिनि। सिख माण्हू ख़ुदि ई चईंदा आहिनि सतगुरु अकाल, अर्थात जेके काल न खाईंदो। मनुष्य खे त काल खाई वेंदो आहे न। बाबा सम्झाईंदा आहिनि मनमना भव। उन्हनि खे पोइ जप साहिब खे त सुख मिले। 2 अक्षर आहिनि। ऐं बाबा हिते चईंदा आहिनि मनमना भव मध्याजी भव। बाबा खे यादि करो त मध्याजी भव मतिलबु स्वर्ग में जा सुख मिलंदा। बाबा चईंदा आहिनि मूंखे यादि करो जप साहिब खे। साहिब त हिकु ई आहे न। गुरु नानक बि उन्हनि जे लाइ इशारो कयो आहे कि उन्हनि खे जपो। वास्तव में तव्हांखे जपणो न आहे, असांखे यादि करिणो आहे। इहे अजपा जाप आहे। मूंसां कुझु बि चओ न, शिव बि चइणो न आहे। तव्हांखे त वञिणो आहे शांति धाम। हाणे बाप खे यादि करो। अजपा जाप बि हिकु ई थींदो आहे न। जो बाप सिखलाईंदा आहिनि उहे केतिरा घंटा आदि वॼाईंदा आहिनि, केतिरा आवाज़ कंदा आहिनि, महिमा कंदा आहिनि, चईंदा आहिनि अच्युतम केशव। लेकिन हिकु बि अक्षर खे सम्झंदा न आहिनि। सुख ॾियण वारो त हिकु बाप ई आहे न। व्यास बि उन्हनि खे चईंदा आहिनि। सुख ॾियण वारो त हिकु शिव बाबा ई आहे न। व्यास बि उन्हनि खे चईंदा आहिनि। उन्हनि में नॉलेज आहे जो उहे असांखे ॾींदा आहिनि। सुख बि उहे ई ॾींदा आहिनि। तव्हां ॿार सम्झंदा आहियो असांजी हाणे चढ़ती कला आहे। सीढ़ी में कलाउनि खे ॾेखारींदा आहिनि। हिन समय कोई कला न आहे। मां निर्गुण हारे में कोई गुण न आहे। हिकु निर्गुण संस्था बि आहे। हाणे बाबा चईंदा आहिनि बालक त महात्मा मिसल हूंदो आहे न। व्यास बि बाबा खे ई चईंदा आहिनि। श्री व्यास मतिलबु जो नॉलेज ॾींदा आहिनि। त बाबा चवनि था निर्गुण संस्था बि आहे। हाणे बालक त महात्मा मिसल थींदो आहे। उन्हनि में कोई अवगुण न आहे। उन्हनि जो पोइ नाम रखी ॾींदा आहिनि निर्गुण बालक। अगरि बालक में गुण न हुजे त बाप में बि न। मतिलबु बाबा चईंदा आहिनि कि जेको नाम रखंदा न निर्गुण बालक, लेकिन बालक त महान हूंदो आहे न। है न। बालक त महान हूंदो आहे। पोइ उन्हनि में कोई गुण न आहे। पोइ नाम रखी छॾींदा आहिनि निर्गुण बालक। अगरि बालक में गुण न आहे त बाबा में बि न आहे, बाप में बि न आहे। मतिलबु हुनजे पिता में सभिनि में अवगुण आहे। गुणवान सिर्फ़ु देवता ठहींदा आहिनि। नंबर 1 अवगुण आहे जो बाप खे न ॼाणे। नंबर 1 अवगुण आहे जो बाप खे न ॼाणे। ॿियो अवगुण आहे जो विषय सागर में गोता खाईंदा आहिनि।
बाप चईंदा आहिनि अधु कलाक तव्हां गोता खाधो, हाणे मां ज्ञान सागर तव्हांखे खीर सागर में वठी थो हलां। मां त खीर सागर में वञण जे लाइ तव्हांखे शिक्षा ॾींदो आहियां। मां हिन जी बाजू में अची करे वेहींदो आहियां जिते आत्मा रहंदी आहे। मां स्वतंत्र आहियां, किथे बि वञी सघंदो आहियां। तव्हां पितरनि खे खिलाईंदा आहियो त आत्मा खे खिलाईंदा आहियो। शरीर त भस्म थी वियो, उन्हनि खे ॾिसी बि न सघंदो। सम्झंदा आहिनि असां फलाणे जी आत्मा जो श्राद्ध कंदा आहियूं, आत्मा खे सॾु कबो आहे। इहे बि ड्रामा में पार्ट आहे न, कि उहा आत्मा खे सॾु कंदा आहिनि ऐं कर्म कनि ऐं उनखे खाराईंदा पीआरींदा आहिनि। कॾहिं ईंदी आहे, कॾहिं न बि ईंदी आहे। कोई ॻाल्हि आहे, कोई न बि ॿुधाईंदा आहिनि, कोई ॿुधाईंदा आहिनि, कोई न बि ॿुधाईंदा आहिनि, मतिलबु कि आत्मा आई या न आहे। हिते बि आत्मा खे सॾु कंदा आहिनि, अची करे आत्मा ॻाल्हाईंदी आहे, परंतु हीअं न ॻाल्हाईंदी कि मां फलाणी जॻह ते जनमु वरितो। सिर्फ़ु एतिरो चईंदा कि असां ॾाढा सुखी आहियूं, सुठे घर में जनमु वरितो, सुठो ज्ञान वारा, सुठा ॿार सुठे घर में वेंदा। जेका सुठो ज्ञान वठंदा उहे सुठा ॿार सुठे घर में वेंदा, कम ज्ञान वारा कम पद पाईंदा। बाक़ी सुख त सत्युग में आहे ई सही। मतिलबु उते स्थूल धन संपत्ति कंहिंखे ज़्यादा कंहिंखे घटि थींदो, लेकिन आत्मा तृप्त हुजण जे कारण सभु सुख शांति ख़ुशी में रहंदा। राजा ठहिणु त सुठो आहे न, या दासी ठहिणु सुठो आहे? राजा ठहिणो आहे त हिन पढ़ाई में लॻी वञो। दुनिया त ॾाढी गंदी आहे। दुनिया जे संग खे चईंदासीं कुसंग। हिकु सतसंग संग ई पार कंदो आहे न, बाक़ी सभु डुबोईंदा आहिनि। पाप त सभिनि जी जनम पत्री खे ॼाणंदा आहिनि। इहे पाप जी दुनिया आहे न, त कीअं आत्माउनि खे माण्हू डुबोइनि था, छा करनि था। बाबा खे त सभु पतो आहे इहे पाप जी दुनिया आहे, तॾहिं त पुकारंदा आहिनि ॿियो काॾे वञो। हाणे बाप चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार, मुंहिंजो नाम मुंहिंजो ठही करे पोइ मुंहिंजी मथे हलो। हिकु जो संग करो, मुंहिंजो ठही करे मुंहिंजी मथे हलो। ये ॾाढी गंदी दुनिया आहे, करप्शन आहे, लाखों करोड़ों रुपए जी ठगी थींदी आहे। हाणे बाबा आहिनि ॿारनि खे स्वर्ग जो मालिक ठाहिण, त अथाह ख़ुशी हुजणी खपे न। वास्तव में सची गीता आहे, पोइ ज्ञान प्रायलोक थी वेंदो। हाणे तव्हांखे ज्ञान आहे, पोइ ॿिए जन्म में वठंदव त ज्ञान खलास थी वेंदो, असांजी बुद्धि मां ज्ञान ख़तमु थी वेंदो। पोइ असां प्रालब्ध भोगंदासीं। जी सम्झो असां कोई चीज़ ठाही महिनत करे, उनखे ठाही, उनखे उन में छा थियो छा न थियो, असां अगरि लिखी रखियो त ठीकु आहे, न लिखी रखियो त माण्हू चवंदा न कीअं ठाता, त चवंदा न कीअं बि ठाती तूं, त हाणे टेस्ट वठि, हाणे तूं आनंद सां खा सघे। यादि न आहे असां छा विधो, भुलिजी विया। हिकु बार डॉक्टर ठहिण खां पोइ डॉक्टरी जो बचपन खां जो पढ़ाई पढ़ी, स्कूल जी पढ़ाई यादि रहंदी आहे कंहिंखे? थोरो यादि रहंदो कि हा असां स्कूल में पढ़ियो हुयो, बाक़ी थोरी यादि रहंदो। रोज़ जो पढ़ींदो उहो ई यादि सॼो न रहंदो न। त पोइ इहे असां हुन खां पोइ माण्हू प्रालब्ध भोगंदो आहे। असां 12वीं पास करी, कॉलेज पास कयो, बसि हाणे असां इहे करूं था। तव्हांखे पुरुषोत्तम ठाहिण जे लाइ बाबा पढ़ाईंदा आहिनि। तव्हां बाप खे ॼाणियो आहे। हाणे अमरनाथ जी यात्रा थींदी आहे। चओ जेके सूक्ष्म वतन में ॾेखारींदा आहियो, उहो स्थूल वतन में किथां आहियो? अमरनाथ ते वो शंकर पार्वती ॾेखारींदा न, पहाड़ आदि त हिते आहे, हुते त पतित कोई वञी न सघे। त पार्वती खे ज्ञान ॾींदा आहिनि, बर्फ़ जो लिंग वेही हथ सां ठाहींदा आहिनि।
ये काथां खां ठही सघंदो आहे। मनुष्य केतिरा धक्का खाईंदा रहंदा आहिनि न। बर्फ़ जो लिंग वेही हथ सां ठाहींदा आहिनि हुते। उहा त काथे बि ठाहे सघंदा आहियो। मनुष्य केतिरा धक्का खाईंदा न, एॾी परे वञी करे काथे था ठाहियो। बर्फ़ खणी काथे बि ठाहे सघंदा आहियो। अॼुकल्ह त वैसे ई मंदरनि में ठहींदी आहे न वो गुफ़ा। सम्झंदा न आहिनि कि शंकर वटि पार्वती काथां खां आई त उन्हनि खे पावन ठाहींदा। शंकर कोई परमात्मा न आहे, उहो त देवता आहे। मनुष्य खे केतिरो सम्झाइबो आहे, पोइ बि सम्झंदा ई न आहिनि। पारस बुद्धि ठही न सघनि। प्रदर्शनी में केतिरा ईंदा आहिनि, चईंदा आहिनि नॉलेज त ॾाढी सुठी आहे, सभिनि खे वठणी खपे। अरे तव्हां त वठो, चईंदा असांखे फ़ुर्सत न आहे। प्रदर्शनी में इहो बि लिखिणो खपे कि हिन लड़ाई खां पहिरियों बाबा स्वर्ग जो उद्घाटन कंदा आहिनि। विनाश खां पोइ स्वर्ग जा द्वार खुली वेंदा। बाबा चयो हुई हर हिकु चित्र ते लिखो पारलौकिक परम पिता परमात्मा त्रिमूर्ति शिव भगवान वाचे। त्रिमूर्ति मतलब कि शिव बाबा जे द्वारा सर्विस कई। पारलौकिक परम पिता परमात्मा त्रिमूर्ति शिव भगवान वाचे। त्रिमूर्ति न लिखे त चईंदा शिव त निराकार आहे, वो कीअं ज्ञान ॾींदा है न। अगरि त्रिमूर्ति न लिखंदासीं त त्रिमूर्ति मतलब टिनिनि द्वारा कार्य कराईंदा आहिनि, न त निराकार कीअं कराए, उहो कीअं ज्ञान ॾींदो। सम्झाइबो आहे ये पहिरियों गोरो हुयो, श्री कृष्ण हुयो, पोइ हाणे सावरो मनुष्य ठहियो आहे। हाणे तव्हांखे मनुष्य खां देवता ठाहींदा आहिनि, पोइ हिस्ट्री रिपीट थियणी ई आहे। गायन बि आहे न, मनुष्य खां देवता कीअं, पोइ सीढ़ी उतरदे मनुष्य ठहींदा आहिनि। पोइ बाबा अची करे वरी असांखे देवता ठाहींदा आहिनि। पोइ बाप अची करे देवता ठाहींदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि मूंखे अचिणो पवंदो आहे न। कल्प जे संगम युग ते मां ईंदो आहियां। युगे चइणु रॉन्ग आहे। मां संगम युग ते अची करे तव्हांखे पुण्य आत्मा ठाहींदो। मां संगम युग ते अची करे तव्हांखे पुण्य आत्मा ठाहींदो। पोइ रावण तव्हांखे पाप आत्मा ठाहे छॾींदो। बाप ही पुराणी दुनिया खे नयो ठाहे ॾींदा आहिनि। बाबा ही न पूरी पुराणी दुनिया खे नयो सोने जहिड़ो ठाहे ॾींदा आहिनि। ये सम्झण जी ॻाल्हियूं आहिनि। अच्छा मीठी सिकी लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार बाप जी समान टीचर ठहिणो आहे। ॾाढी युक्ति सां सभिनि खे हिन कूड़ खंड सां कढी सचखंड में हलण जे लाइक़ु ठाहिणो। दुनिया जो संग कुसंग आहे, इन करे कुसंग सां किनारो करे हिकु सत जो संग करणो आहे। कुसंग जो किनारो करे हिकु सत जो संग करणो। उच्च पद जे लाइ हिन पढ़ाई में लॻी वञिणो आहे। हिकु बाप जी मत ते हलणो आहे असांखे।
वरदाना पंहिंजे सभु कुछ सेवा में अर्पण करण वारा गुप्त दानी पुण्य आत्मा ठाहो। जो भी सेवा कंदा आहियो उन सेवा में उहो विश्व कल्याण जे लाइ अर्पित कंदा हलो। जीअं भक्ति मार्ग में जो गुप्त दान पुण्य आत्मा हूंदी आहे न, आत्मायूं हूंदियूं आहिनि, उहा बाबा चवनि था जीअं भक्ति मार्ग में गुप्त दानी पुण्य आत्मायूं हूंदियूं आहिनि त उहे यही संकल्प कंदियूं आहिनि कि सर्व जे भले प्रति हुजे। ईअं तव्हांजो हर संकल्प सेवा में अर्पित हुजे, मतिलबु सर्व जो ई भलो थिए। जो बि असां बाबा खां असां यादि करे असांखे शक्ति मिले थी त उहो सोचो सभिनि खे इहे शक्ति मिले थी, सभिनि खे गुण मिलनि था, सभिनि खे ज्ञान मिले थो, है न। त इहे गुप्त थी वियो। असां संकल्प करूं था कंहिंखे पतो थो लॻे। कॾहिं अपनोपन पंहिंजेपन जी कामना न रखो। सर्व जे प्रति सेवा करो। जो सेवा विघ्न रूप ठहे उनखे सच्ची सेवा न चईंदासीं। हिन जे लाइ पंहिंजोपन छॾे गुप्त ऐं सच्चा सेवादारी ठही सेवा सां विश्व कल्याण कंदा हलो। स्लोगन आहे हर ॻाल्हि प्रभु अर्पण करे ॾियो त अचण वारी मुसीबत सहज अनुभव थींदी। जो बि मन में संकल्प अचे कोई बि त अचे त बाबा खे ॿुधाईंदा वञो त सभु सहज थी वेंदो। अव्यक्त इशारो आदिकाल अमृत वेले पंहिंजे दिलि में परमात्मा प्यार खे संपूर्ण रूप सां धारण करे वठो। अगरि दिलि में परमात्मा प्यार परमात्मा शक्ति ज्ञानफुल हूंदो त कॾहिं ॿिए तरफ़ लॻाव स्नेह न वञी सघंदो। बाप सां सच्चो प्यार आहे त प्यार जी निशानी आहे समान ऐं कर्मातीत। करावनहार थी करे कर्म करो ऐं करायो। कॾहिं बि मन बुद्धि या संस्कार जे वश थी करे कोई बि कर्म न करो। करावनहार मां आत्मा ठही मां आत्मा बाबा जी यादि में रही करे कर्म करायां थी बाबा सां गॾु। ईअं न मन बुद्धि जे हिसाब सां था कर्म करो, न बाबा जी श्रीमत जे हिसाब सां। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।